नीलाद्रौ शङ्खमध्ये शतदलकमले रत्नसिंहासनस्थं सर्वालङ्कारयुक्तं नवघनरुचिरं संयुतं चाग्रजेन वामभागे रथचरणयुतं ब्रह्मरुद्रेन्द्रवन्द्यम् वेदानां सारमीशं स्वजनपरिवृतं ब्रह्मदारु स्मरामि ब्रह्मदारु स्मरामि। हॉस्पिटल संघाचे हातावर हॉस्पिटल संघाचे परमानसी परम संघाचे सिद्ध प्रति महाकंदा सुधार प्रति तातो का प्रति महाकंदे गणपती गणपती ओम हे अमला प्रति महाकंदा सुधा नाम नो हो नो नो सारे गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म
Thank you.